सिंह के खेत में खेसरिया हिर लेत रहे। खेसरिया के खेत रहे पवन सिंह लेत रहे। हो सुन मसूरिया के खेत रहे पवन भैया लेत रहे। ये बहन चो सारे मिलके हमको पागल बना रहे मादर चौथ के बच्चे। ओहो तो का हाल बा भाई लोग। तो भाई लोग आज के वीडियो में ये ना बतावे के पड़ी कि वीडियो कितना मजेदार आ गणफार होखे वाला बा। तो लोग फटाफट से हेडफोन चाहे एयरफोन लगा लो और वीडियो स्टार्ट करे से पहले भाई लोग एगो दूगो छोटा मोटा पॉइंट बता दे कि भाई लोग देखो लोग ई वीडियो में हम केहू के विरुद्ध नहीं कि केहू ई ना कहे कि भाई हम कोनो कंट्रोवर्सी में पड़ल चाहता नहीं। तो ऐसा केहू कमेंट ना कहे तू पवन सिंह के ज्यादा मतलब ई करे ला या फिर खेसारी लाल के। हमार काम बा रोस्ट करे हम करता नहीं रोस्ट आ तू लोग देखा लोग वीडियो आ हम लगावता नहीं वीडियो। पवन सिंह के खेत में खेसरिया हिर लेत रहे। तो भाई लोग एकरे के ना कहल जाला कि एक तगणियों माराबो ऊपर से आके बताइयो तो ना भैया खुदे कहता कि पवन सिंह के खेत में खेसरिया हिर लेत रहे। ए भैया यही लगल इहो बता द न कि के गाने लेत रहे। अरे टंगरी पे टंगरी पेटवे पे पेट रहे। अरे भैया ई तहरा के कैसे ले ली हो। ई तो तू गाना गलत गईले बालो। गाना कुछ इस प्रकार से होखे के चाहिए कि टंगरी पर टंगरी आ पेटवे पर पीठ रहे तब न सही रही। अरे पवन सिंह के खेत में खेसरिया हिर लेत रहे। भैया ढेर ले बा तो इहो बता दनो कि को टिप ले बा 2 टिप न 4 टिप 15 टिप। भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया। खेसरिया के खेत रहे पवन सिंह लेत रहे। आजकल सरवा मरवावे वालन के कमी नहीं खे। पवन सिंह से मरवावता तो केहू खेसरिया से मरवावता। क्या बात कर रहे हैं। हो सुन मसूरिया के खेत रहे पवन भैया लेत रहे। ए भैया बा पागल आ गइल बाड़ सकारे तहार बहन जो तो गणिया मार के चली थाना में दिमाग खराब कर बलोग। तो के माल के खेसारी भाई रे लता। ए भैया पवन सिंह के माल के खेसरिया चाहे रे ले आ चाहे मुठ मारे तोर गणिया काहे खजुआता रे ही तवा। बात तो सही है। पवन सिंह के माल के खेसारी बड़ा पेलता। पवन सिंह के माल के खेसरिया बड़ी पेलता। अरे सरवा अभी तक ले खाली लेत रहल देत रहल ठेलत रहल और रेलत रहल लेकिन अभी खाली सरवा डायरेक्टे पेले लगल हो। ये सब क्या देखना पड़ रहा है। अच्छा है मैं अंधा हूँ। बहिया में धोके दोनों जुबाना से खेलता। ये भौजी दोनों जबाना से खेलता कि ना खेलता ई तो हम ना कह सकब लेकिन ई जरूर कह सकब कि और 2 मिनट है भैया जी के छोड़ दिया जाए न तो सरकार के 2 टिप मार दी है पक्का। अरे दादा सच में। पवन सिंह यार हो खेसरिया भतार हो। काहे खेसरिया के ढेर लंबा बा। हमार कहे के मतलब बा बाल बाल भाई लोग खेसरिया के ज्यादा लंबा हो सकता। भाई लोग ये छोटा सा वीडियो तो लोग के कैसे लगल कमेंट करके बताइए लोग। आ बाकी सब तो उनके ऊपर छोड़ता है लाइक सब्सक्राइब ई तो हम कबे ना करब यार। तू लोग यार अगर अच्छा लगल हो तो तू लोग खुद लाइक कर देबा आ चैनल के भी सब्सक्राइब कर लेबा। तो हम मिलत तानी एगो नेक्स्ट वीडियो में तब तक के लिए बाय।